मैं तेरे ते इब भी कहूँ हूँ, मान ले मेरी बात, वो जींद आला घणा ही पसंद करे है तने। ठीक है रजनी तू, इब तो मैं भी सोचूं। कम ते कम तेरे शौक तो पूरे हो गए बावली। अर मन्ने तो नू कहते सुने हैं, वा नू बोली रजनी तै, अक ए तेरी बात मान के कदे मैं गलत करती हूँ, मन्ने किमे ना किमे गड़बड़ लागे है माँ, ठीक है, या पैर ठह जाएगी अर बेरा भी नहीं पाटेगा। फिर मैं पकड़ूंगी जाके ना, पाछे पाछे जाएंगी, जब के कहेंगे लोग बाग? बढ़िया रहेगा। चलो, तू या बात कहे तो मैं यू भी कर दूंगी। हे, कित थी? कित थी मतलब? कोढाण गई थी? के माँ दे यही सवाल जवाब, कित थी, कोढाण गई थी, इतना टेम क्यों लग गया, के तो गैल चाल पड़या करो। अच्छा। रोज रोज इन्हीं बातां के जवाब दिए जाऊंगी के मैं? ना, न्यारे पैदा करूंगी सवाल, और जब उनके न्यारे जवाब दिए तू। तो ना तो मैं कोई छोरी माँ, अक मेरा कोई खतरा है, कोई डर है। इस गाम की बहू हूँ मैं, घर बसा राख्या मन्ने अपना। छोरी। अपना घर तै लिकड़ के जाऊंगी तो अपना घर नै उल्टी आऊंगी? छोरी तै बहू होई होगी ना, पाछे के बेरा मन्ने तेरा के चाल चलन है, हैं? सब न्यू कह दिया करें, म्हारी छोरी तो बहुत शरीफ सै। कहना के चाहवै माँ तू? तू समझे है अच्छी तरियां? हाँ, तो जब मैं बूझ रही हूँ कि कहना के चाहवै है। तू छोटी बात में घणी समझ ले ने, मन्ने कहनी ए ना पड़े तेरे ताईं। तो इतनी थमे समझ लो, जितना ध्यान और जितनी निगरानी मेरी रखो ना, हाँ। इतनी अपनी औलाद की रख लो। छोरी ताईं? मेरी छोरी बाबत बोल लगी माँ, मेरा हाथ टूट जाएगा, पागल हो रहे हो के? टूट जाएगा तो के तू नाजुकली है? ना, मैं तो लोह की बन रही हूँ। एक तो मेरे स्यामी आंख झुका के बात करया करे। तन्ने बेरा मैं सासू हूँ? हाँ, बेरा अच्छी तरियां, अक सासू है। फिर? मैं कद कहूँ तू माँ है? माँ तो बण्या भी ना चार। माँ बनाण तई जिगरा चाहिए, वो तेरे धोरे है कोना। के जिगरा चाहिए? के करूँ और इसके बाद या बता दो। मेरे सर ना फोड़ दे। हैं? बोला भी देश ते नहीं। न्यू बता, के बतावै थी वा तमन्ना मेरे ते या जान के? के बतावै थी? के बतलावै थी उस गेल्या तू? किस गेल्या? वो बन्नो गेल्या। पहली बात तो वाए पकड़नी पड़ेगी मन्ने। आमी शामी करूंगी ना, जब बेरा लागेगा तमने। तो कुण माँ, नू तो बता, नाम तो बता दे कुण है? वा रजनी। के कहती? कदे गलत फंस जा मैं। ध्यान दे। पर रजनी गेल्या तो थमने मना कर रखा है बोलना चालना। मेरा तो मतलब भी कोनी उससे। आज मन्ने दिख आज नहीं बतलाई तू? माँ, मैं नू कहण लाग रही, जब तन्ने साफ मना कर रखी है कि उसके धोरे ना बैठना, ना बतलाना, और वा भी आगली ना बोलती मेरे तै। इसका हम तो गाल में भी कुआं फेट जाता, आगली राम रामी भी ना लेती मेरी। इसका मतलब मेरी छोरी झूठी है। मतलब तमन्ना ने नू कही आके कि मैं रजनी तै बतलाऊं थी? बतलावे नहीं, कुछ बहुत घणी कही उसने तो मेरे ते। माँ सरासर झूठ बोलण लाग रही है। मैं तेरी कसम खा जाऊं बस। तू मेरी छोरी ने झूठी मत बनावा, मैं उल्टे हाथ का ही मारूंगी, तो समझ में नहीं आओगी। तो माँ मैं बात करूँ तो मैं बता ही दूँ कि हाँ माँ करी थी बात। जब मैं मिली ही नहीं उससे तो झूठे इल्जाम क्यूकर ले लूँ? चोर चोरी करके न्यू कहा करे मन्ने चोरी करी है। तो माँ अड़े कोई चोरी जारी थोड़ी है, अड़े तो बात करने के ऊपर बात है। और जब मैं उससे मिली ही नहीं तो मैं नाटगी साफ। टोटल निचोड़ तू न्यू कहना चाहवै कि मेरी छोरी झूठी है। अच्छा, एक मिनट रुको, ये आगी मेरे समझ में। क्या आगी समझ में? माँ, इब तक तो मैं या बात तेरे तै लकोऊं थी, क्योंकि माँ तै इसी इसी बात बर्दाश्त ना हो अपनी औलाद की, पर इब मन्ने बतानी ही पड़ेगी। घर में पहले भी दो तीन बार ये हरकत हो ली, लेकिन मैं बात ने दबा दिया करती। क्या की बात दबा? माँ, आज मन्ने वा फेर तै किसे छोरे तै बात करते पकड़ी तमन्ना बाहर, और जब मन्ने वा धमकाई, तो फेर उसने यो सारा खेल रचा है। घर ना आके भाभी ने बदनाम कर दूं, भाभी ने खराब बना दूं। शाबाश, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, चोरी तेरी, हाँ, नाम मेरी छोरी का। जब भी तो ना बताऊं थी, क्योंकि जिस तरह तो नहीं भरोसा ना होया, जब भी ना होवर। और बढ़िया है, बेरा तो उस दिन लगेगा जिस दिन घर तै पाट आ जाएगी। मैं ना इज्जत का ऊपर हाथ करे ना, तब बगा दूंगी ठा के। तो माँ फिर मानती क्यों ना? मैं न्यू नहीं समझूंगी अक तू मेरी घर की बहू है। फिर मानती क्यों ना तो? क्यूकर मानूं? मन्ने मेरे खून पर इतनी नाज है कि मेरी छोरी गलत काम नहीं कर सकती। तो मैं भी फिर किसी का गंदा खून कोनी, आई बात समझ में? मैं किस तरह कर दूं गलत काम? तो तू 2-2 घंटे ला के हो तो क्या सोचूं तेरे बारे में? के बात, अपनी छोरी की ना सोचती माँ ये तू? ना वा घर का काम करदी, पूरा पूरा दिन वा कमरे में पड़ी रहे, उसकी ना दिखती तन्ने, फिर आगे आ जाएगी। ब्याह पाछे आप काम ना करेगी, तेरे आगे काम करेगी या? कढ़ाऊं तागी तन्ने पकड़ के एक दिन, चिंता ना करे। पहले ना ही मेरे बालक डोड जजमान तेरे आगे आवेंगे। मेरी बात सुन ले तू, ठीक है? इतनी भोली सै कोन्या जितनी बन के दिखावे है। मेरे लिए भाभी तो दूर रह ले। एक तो हाथ नीचे करके बात कर, तेरा लेके नहीं खा रही किमे, आएगी समझ में? और दूसरी बात, पहले अपनी ने रोक, मेरे तै बाद में कहिए। मेरे लिए तो रुक रही है, और मैंने थारी वे बात भी सुनी थी। के बजावे तू मेरे? के सुन लिया तने? मेरी बात सुन। के सुन लिया तने? तेरे में खुद में खोट है। मेरे में खोट कोनी, तेरे में खोट सै। एक ना हाथ नीचे करके बात कर। उस दिन तो बोली कोन्या मैं। ओहो, तू ना बोली। तेरे तो और लंबी जुबान लग रही है। जो बात तने ना भी बेरा हो ना, वा भी तेरी जुबान में तै अपने आप फिसल जा है। ए, मन्ने बेरा सै जिसी तू सै, अपने उजाड़न नै हो रही है, म्हारे तो कित बसण दे थी तू। तेरी सुणते होगे तेरे घर आले, मेरे तै कहण की जरूरत कोनी। आगी समझ में? 20 बार कह रखा है, मेरे मुंह ना लाग्या कर, नी चार आड़े है ना, इन्हें भी खिंडा दूंगी। 20 बार मन्ने भी कह रखी है, म्हारे लिए तो बतलाया मत कर। तो तेरे लिए डांट कर रखा कर ना, मेरे धोरे के क्यों खाणा है हवा? वो तो डट रही है, क्यों बोल्या करे उसने? मेरे घर में खड़ी थी, मेरे तै बात करे थी, या कभी तू ए बुलाण आली है, इसी भली कोन्या तू, ठीक है? झोली दे के खुदे बुलावे है, आजा मेरी तलाकण है। मन्ने भी बेरा है, तेरे कॉलेज के सारे राज खोलूं के? के खोलेगी? ना खोलूं के? के खोलेगी? खोल ले, तेरे पे जो बने तू वो कर ले। बेशरम सै, शर्म हो तो फिर बातें के थी? हाँ, हाँ। शर्म कोनी। बेशरम पड़ोसी रहे रे, हमने तो वे बेशरम बना दे हैं। मन्ने देख देख के तो दुनिया जले है, तू भी जल ले। मैं तो खोजलूं ना। ओहो, जदे तू उरै आई है मेरे गेल झक मारण। तो मेरा के मतलब बना था मेरे घर आण का? तो तेरा के मतलब बना हमारी बहू ने सिखाण का? इनकी बहू है एक गुड्डी, उसने जुकर कह देना, वो उस तरह ही चाल पड़ा है, ठीक है? गुड्डी है, ठीक है। और म्हारी मर्जी, हम उन्हें क्यूकर भी राखां, तेरा के वो तो मतलब दिखण लग रहा है, क्यूकर राखो ना, उसने ढंग के कपड़े देते पहनने ने, तू देना है पूरे करते, तू देना है के? और तो और उसके आगे की रोटी भी ठा के खा लो हो। फिर उसके शौक पूरे करवाण ती तू दूसरा ब्याह करवाओगी? मैं तो कोनी कराऊं दूसरा ब्याह, ये तेरा ही चा चढ़ा है, एक छोड़ दिया, दूसरा पकड़ लिया, ठीक है? हाँ, ये बात बोली जा, मन्ने बेरा है, कहते जावे है तू। और जिस दिन मेरी माँ ने इस बात का बेरा पाट गया ना, थारे घर आया होगी और तेरी चुटिया पकड़ कर तेरा गाल में बगा के मारेगी, ठीक है? चल। मैं तो चली जाऊंगी। चल। अपना हिसाब लगा लिए फिर। जा, जा, नी सिर पाड़ दूंगी उरी। आज तो मैं इससे ना संभालूंगी पहले। तमन्ना, उरे ना। के चाहवे तू? मैं के चाहूँ? तेरे ते बुझू के चाहवे है? मेरा मान की किसने कही है तेरे ते? चुप। फालतू नहीं। के चुप? हैं? मतलब तो हाथ ठा दिया मेरे ऊपर, आज के बाद हाथ मत ठा दिए, ठीक है? इनको कम से कम गात देख के तो हाथ चला ले। शर्म है मुंह पे थोड़ी बहुत। और एक बात बता, पहला तो दूसरा जनी गेल्या खुंड बजाए, इब तू मेरा घर उजाड़न के चक्कर में है। के चाहो तू, वा बता। म्हारा घर उजड़वावेगी तो पापा पादर का पाड़ नहीं दूंगी उसने। किसने? किसने पाड़ देगी? तू है दाऊद जाम राखी तेरी माँ ने है, और तो कोई सा ही कोनी आड़ै। अच्छा। मेरी बात सुन, फालतू मना बोला कर, भीत में चेप दूंगी आड़ै, समझ गी बात ने? तेरा हाथ ना लगा, ता तो मैं बताऊंगी। माँ! हाँ, मार, कर कर मार रुका, मार। इसका मतलब उसने तेरे को ना सारी खबर पहुंचा दी। ठीक है, तो कोनी मोड़ देगी, साली का बेच दूंगा रे टेटवा, समझ गई? म्हारा तो खर्चा कम होगा। अच्छा, ले तन्ने मार दिया तो सारी राड़े खत्म हो जाएगी घर की। मैं नु कहूँ, टिक जा तू, काड़े मैं जेल की रोटी कोनी भावां, आड़ा जी लिकड़ जाएगा तेरा। मेरा भाई है क्या दिन का कोना, ना तेरे तो घेटे में गुट्ठा दे दे, मेरा भी ना पता, ठीक है? ये शर्म है। अरे या मानना कोन्या, इसने कितनी अच्छे थे चाहे, हद तै लाचार है, घटिया। हूँ तो जतरा बाबू भी इतनी उम्र में होकर मरे है, तो हम ना करा न्यू सतरमी काज। अच्छा, यह है खुशी मना, यह सोचिए तुम, आगले सौदा कितना बढ़िया बना रखा था, मेरा बाप ना आगले आई से, उस चीज का तो बताया कोन तने, हम करा सतरमा काज। मैं न्यू तो कहूँ हूँ, अक हम इन ते बढ़िया खाना बनाओ, तेरा बाबू बखत ते पहले मर गया। ठीक है। देख, भगवान का किसका जोर था? मन्ने तो ना और के स्वाद नहीं लगे, पेठे की सब्जी, मैं तो कति बटेऊ से पिट रही थी। इतना सानू गाग रे भाई, के बताऊं इतने, फिर तुम बार छो में आओगी, कुरड़िया ही भरन से। तुम ये बात क्यों कर कह दी? ना, ना, मैं पेठे की सब्जी आजकल कौन खावा से? अरे, पेठे की सब्जी सीजन के हिसाब तै खावा ना, तो सारी चीज टाइम से बढ़िया लगे है। ठंडी हो सी, या बात तेरी मान गया मैं। हाँ। पर जिस तरह माए, कड़ जा रहे थे तम? बेटी, उ तेरे दादा की सतरमी थी, तन बेरा नहीं हम उड़े जा रहे थे आज। सतरमी पे किसी दिन थारी छोरी की तेरामी होई पाओगी थारे घर। क्यों? क्या? उसने मारे माँ मेरे प्रिया ने। न्यू क्यूकर? क्या ते? बेरा कोन्या, फायदा ठा के घरा तो कोई सै कोन्या। ये निशान क्या के हैं? भीत में भी देख मारी, थप्पड़ भी मारे मेरे तीन चार भाभी ने। गेटी पकड़ी थी के? ये निशान देख कितने हो रहे। सुन ली बे, देख ले, ये तो सबूत सही बे। सच्चे। तू इतनी मेर लिया करे उस बहू की। चल बेटा। वो रजनी धमका दी मन्ने, नू कह दी, बेबे, म्हारी बहू धोरे ना बैठा कर, उसके पर मारे मेरे रुक, तू उसने कह के क्यों आई? फिर कमा भी कौन है? हैं? ना बाबू, सब किमे तेरी वजह तो हो रहा, ठीक? तने सिर पे बिठाई वो, और आज तेरी छोरी पे हाथ ठा दिया उसने। चल, पूछांगे बेटी। पूछा नहीं, कहता कर दिया दौरा, ना मेरे तै बुरी ना जाणिए। चल। आज तो इस पै हाथ आया है, तड़कै वो तेरे पे भी मूंछां नै पाड़ेगी तेरी। तो बात तो करां एक बार घरां चाल के, के जिद्दे बनेंगे भी, अक आराम फैसले कर देगी तू। थमने बातें ना करी बाबू कदे इस तरह को थम। दुखी ना हो बेटा। मन्ने भाई भी भतेरा समझाया, मन्ने माँ भी समझाई, तू भी समझाया, पर थारे कदे समझ में कोनी आई। ओ भाई सै किसे दिन का। कोई ना, तू चाल घरां। रो मत मेरी बेटी। भाई भी दर्द होवे मेरे हाथ में। कोई ना, दूध में घी गेर के प्याऊंगी अपनी बेटी ने, चल। या बात जची तो कोनी। हाँ? हैं? ना, किमे ना। जची कोनी? ना, बात करांगे बहू गेल, के आंट सै, छोरे ने बोल लेंगे। अरे सुणै है के भागवान, लिया ना पाणी, जमा कट सूख लिए मेरे तो। कित गया था? देखो। कित गया था तैं? इसके ना सर्विस करवा के लिया मोटरसाइकिल की। ना, एक बात बता बेटा, कर्जवान तो पहले ही होए बैठे हाँ, एक यो तने किस्तां में डांडा और ले खड़ा कर लिया। तो बाबू, एक बात बताओ, मैं बस में पड़ के जाऊं, इससे बढ़िया न्यू है, इसमें 100 रुपया तेल का ला के चला जाऊं, आ जाऊं अपना टाइम सर। एक बात सुन ले भाई, आज ती मन्ने तेरे ती कही कोनी थी, और आज हार के नै कहणा पड़ा है, क्योंकि तेरी माँ बोल्या करदी, मैं समझा दिया करता तेरी माँ ने। ले। क्या हो गया? तेरी बहू ने समझा ले। बहू ने समझा ले, के कर दिया इबे? उस तमन्ना का मारे बड्डा बड्ड उसने। तमन्ना का मारे? हाँ। बाबू, या बात हजम होने वाली कोन्या। सुन रे, तेरे ना हो हजम, तेरी आंख्यां की पट्टी खुलेगी ना। एक दिन पहले भी कही थी और आज दोबारा फेर कहूँ हूँ, इतना बहुत देर हो जाएगी। उस छोरी की घेटी देख ले, अपने आप निशान कोनी हो रहे उसकी घेटी पे। तो फिर थमने कही कोनी फिर यादी, हम समझाते। के कहूँ? पड़नी गादड़ी की तरियां हो सर पे। आखिरी बार है, तेरे ती आखिरी बार कहूँ हूँ, कहता ले समझा, और ना अच्छी बात नहीं है। देख बेटा, अगर बहू तेरे नू कह भाई न्यारा हो जा, तो न्यारा हो सके। बापू, किसी बात करण लग रहे हो? बेटा, हम सही कहां, अगर घर बसदा दिखता है ना भाई, न्यू दिखा हम ही बोझ बन रहे हैं, अगर म्हारा काण उजड़दा दिखे, तो भाई न्यारा हो जा। और नू कह भाई, तुम खेत में लेके जाओ, हम खेत में छोरी लेके खेत में रहने लग जावां। तो आड़े मैं एकला के करूंगा? तो या बात तू पूछ, तेरी बहू तो पूछे। न्यू बता, आज तक है ना? एक रिंगटी है मेरे, लैंडा कोनी हटता, उसने वा भी ना समानती। अरे नणद तो छोटी भाण जिसी होया करे। अरे या सारी उम्र तो पीढ़ा घाल के बैठेगी आड़े, हैं? आए दिन ये पे के रिजल्ट आंदे, गेड़ा दे दूंगा मैं तो इसने। कोई बात ना बाबू, मैं कर लूंगा बात, फिर या तो कह दूंगा उसने। के कर लेगा बात? तेरे बस की किमे कोनी। अरे समझा कोनी सके लुगाई ने यार? तो कह दूंगा, समझा दूंगा। अभी उसके जांदे धर दूं दो चार थप्पड़, फिर ठीक हो जाएगा, सब्र आ जाएगा। धरण तो कोनी काम चाल्या करे, समझा दे उसने। मैं नू कोनी कहना तू जांदे उसने काट करे। बेटा, एक बात तेरे पे भी बूझूं मैं, किमे तन्ने दिक्कत तो नहीं हो उस बहू ते? किमे थारी आपस की ना बनती हो, तू डरता हो, किसे बात ने वा दबाव बना रही हो तेरे ऊपर? इसी कोई बात कोनी माँ, ना तो वा मेरे पर दबाव बना रही, ना मन्ने डरांदी। मैं तो राजी राजी बोला से, सुथरी ढाल आऊं जाते। बेरा ना भाई। बेरा कोनी भाई, हमने तो इसा लागे तू भी सुन्ना हो रहा जमा। सोचदा है कोनी किमे। बाण पिटती के देखी जा है। इब तू पर जाके न्यू है ना, उसने पूछी किमे अगर तमन्ना आडी बोली तो मन्ने बताओगी कि तो पूछ ले जाके। ठीक है, अर ना भाई तेरी बहू ने समझा दी था उन्होंने। हद पाड़ दी यार। बेरा ना, यू तो ऐसा हो रहा है, जुकर भीत, वो बावला नहीं हो जाया करे, अक सहम जाया करे। ओ काम हो रहा है छोरे के, ले जा तो बूझू थी मैं या बात। सहमण वाली बात नहीं है। वा पढ़ी लिखी घणी सै एक तो, और अपना प्राइवेट नौकरी लाग रहा है, बाट देखा है सरकारी की। इब जीन तो हो जाया कर धणी बीर की तरफ, न्यू कहा कर धणी बीर की तो कुत्ते बिल्ली की लड़ाई हो है, सवेरे ने घुल दे साने फिर उसे। अरे फिर भी बाप ने बालक न्यू तो बूझू थी, यो तेरा फोन बाजन लाग रहा पड़ा पड़ा। अरे डट जा। प्रिया। रजनी। तू न्यू बता, तन्ने घर क्यों बुलाई हूँ मैं? तेरे पे कोनी आ जाता? तन्ने बेरा है तेरे घर का, मेरे पीछे हाथ धो के पड़ रहे। बस, बस, घर में कोई कोनी जब भी बुलाई हूँ मैं, समझी? और मैं जाऊँ और घर का ताला लाग गया पावे, और खुद देख ले अड़ोसी पड़ोसी, तो वो कह रहे, घर का ताला लाग रहा था। फिर 70 सवाल मेरे तै करें, कित जा रही थी, कितना, के है, के नहीं। इब आराम तै बैठ के बतलावांगे, कोई सै कोन्या। मेरी गेल कलेश करवाओगी के? कि मैं कलेश ना करूँ, मेरी बात सुन, मैं तेरे तै न्यू कहूँ थी, वो जो है जींद आला, उससे बात करवा दे मेरी। मतलब तेरा मन मान गया उसतै बात करण का। मैं तेरे तै पहले ही कहूँ थी कि कर ले बात। इब लक्की तो तू उसके दिल में अपनी जगह बना लेती, अर बेरा नी अपनी पसंद की के के चीज मंगवा लेंदी उस पै। मन की तो छोड़, बस मेरा जी जाणै मन्नै क्यूकर मन मनाया अपना। अर वही बात है बेबे, इनकी गरीबी कदे खत्म ना हो, फिर इनकी गरीबी के चक्कर में मैं अपना नाश थोड़ी करूंगी। मेरे भी सौ सपने हैं, कितने शौक हैं, मेरी भी इच्छा है जगह जगह घूमूं, अच्छा ओढ़ूं पहरूं, अच्छा खाऊं पीऊं, तो कोई बड्डी बात कोनी, तू मेरी बात करा दे उसतै। चलो, या बात तो ठीक सोची तन्नै, लेकिन तन्नै एक बात बता दूं मैं, उसतै टाइम तै बात भी करनी पड़ेगी। अर जद वो तन्नै मिलण बुलावेगा, तन्नै जाणा भी पड़ेगा। कदे तू बहाने लगा दे ना, मेरे धोरै तो टाइम कोनी, मैं कोनी आ सकदी, मैं बात कोनी कर सकदी, न्यू कोई कोनी पैसे खर्च करै। रजनी, देख, शुरू शुरू में तो इतनी चीजें एकदम तै एडजस्ट होंगी कोन्या। और रही बात करण की बात, तो वो तो मैं घेर में जाऊंगी दाएं बाएं जब भी बात कर सकूं। दी, तेरा के है? तेरा सासू न सुसरा, एकली ठोकली तू, तू चाहे 24 घंटे बतलाए जा, तन्नै कौन है बूझणिया टोकणिया? वा तेरी भड़क सै, तू उसतै कितना टाइम देवेगी, कितना नहीं, ठीक है? बेबे देख, जै अगला पसंद करै, प्यार करता होगा तो इन चीजां नै भी समझेगा। आई बात समझ में? ना टाल कर देगा। या बात भी है, पर मैं न्यू कहूँ थी, एक बार फेस टू फेस मिल लेती तू। फिर? कुछ नहीं होता प्रिया, तू उसनै देख लेगी, वो तन्नै देख लेगा, आपस में बैठ कर बात कर लियो। के बेरा जौन सी ये थारे बीच में दूरियां है, मतलब नजदीकियां बढ़ जा थारी। ठीक कही या बात तो तन्नै, मिलना जरूरी है एक बार, क्योंकि मैं या बात भी कर लूंगी। कदे वो काल नै न्यू कह दे फिर, तेरे आदमी नै तलाक दे के मेरे तै ब्याह कर, यो काम नहीं करूंगी मैं कदे भी, चाहे वो कितने पैसे आला हो। इब्बे कुछ ना कहिए उसके आगे, कदे बना बनाया काम पहले ही बिगाड़ दे और वो मुंह फेर के चलता बने। अरे तो या बात तो करनी ही पड़ेगी, के बेरा अगला के सोच के बैठा हो। अपनी चोंच नै बंद कर रख, थोड़ा टाइम दे इस रिश्ते नै, फिर कह दियो तन्नै जो कुछ कहना है। और वैसे भी मन्नै भी बेरा इन बातां का, शादीशुदा तै कोई ब्याह कोनी करै, ये तो खामखा के फंड होया करै। चल ठीक है, तो तू मेरी बात करवा दे एक बार उसतै, पहले फोन पर बात करवा दे, मिलण की तो फिर देखांगे। चल आजा, नंबर दूंगी। देख, कती टब कै काई लागी, इसनै सुथरा मांजूंगी। माँ, मन्नै एक बात का बेरा लग गया। क्यां का बेरा लग गया? तन्नै भी लग गया जाके मन के में बेरा। तू मेरी बात तो सुन ले। सुना। आपां तो गाम में चले गए सूट सिमवाण। हाँ। हैं? मन्नै पड़ोस की लुगाई तै बेरा पाट्या, रजनी आई थी आड़ै। अपने? हाँ, अपने। प्रिया नै बुलाई थी। वा के अपनी इसी तिसी कराण आगी आड़ै? ये बात का मन्नै के बेरा, बस मन्नै तो एक बात का जरूर बेरा है। देख माँ, बेरा तन्नै भी सै अर बेरा मन्नै भी सै, अर बेरा पड़ोस आलियां नै भी सै, या रजनी किसी सै। ए, या तो एक आने की भी कोन्या, बेहूदी लुगाई है। आने की भी कोन्या, अर या गलत भी चालण लाग रही है, अर या इसके धोरै आण लाग रही है ना, मेरी भाभी धोरै, या इन्नै और बिगाड़ेगी। बेटी, इस बात का मन्नै अच्छा खासा बेरा है। अक रंग का संग, संग का रंग लागे बिना आपस में रहवै कोन्या। न्यू कहा करें, लत्ते अगर कट्ठे धो दे ना, और कच्चा लत्ता हो, तो उसका दूसरे लत्ते का रंग चढ़्या ए चढ़्या करे। तो वो हिसाब औरत का भी हो है। न्यू कहा करें, घणी नहीं तो थोड़ी दिमाग में जरूर पड़े है बात। या बात मैं समझाऊं, इसमें इतना ज्ञान तो सै कोन्या मेरी भाभी में। ज्ञान भतेरा सै, चुग्गी है चुग्गी। माँ, मैं तो सिर्फ न्यू कहना चाहूँ तन्नै, टाइम तै पहले इसनै संभाल ले। बेटी, बाबू तो तेरे तै कह दी, रिंगस तो उस तै कह दी, हाथापाई पे मैं उतर ली। इब के करूं, मेरी तो जान मरण में आगी, दो पाटां बिचाळै जी है बेटी। जै घणी कहूं, या ढूंढ नै छोड़ के भाज जाएगी, छोरे का घर उजड़ जाएगा। हैं? हाँ, किमे ना किमे राह घाट तो घालना ही पड़ेगा, न्यू बात काबू में आवे कोनी या। कहवै तो तू ठीक सै, बदनामी का तख्ता का कसूती चढ़ जावांगे हम ते। और न्यू तो देख ना, उसके बारे में सुन भी नहीं सके, उसके खिलाफ तो एक शब्द भी नहीं सुनाया, अक इसतै कह क्यों कर दी। और कोई घड़ी देख ल्यो, जी फोनां पे देख ल्यो, जी कितै बाहर जाके जब देख ल्यो, रजनी बिना तो पैंडा कोनी चले। देखी नी वा हरामजादी, रोज की रोज नई नई धोतनी ल्यावै है तो कित तै ल्यावै है, पीहर वा जानती ना रानी, हैं? और उसकी कमाई इसी नहीं, पर वो चढ़ता तो लत्ता पहरे है और रोज के वा फोन बदले है रानी। के बेरा किस यार पे मंगाती होगी और किस यार से बात करती होगी, या बात मैं तन्नै समझाना चाहूँ सूं माँ। और इसके आगे पाछे सै के जिसके सहारे लाग जाएगी। सही कह बेटी, उसका तो मरण देना है, पर म्हारी का तो सबके में है। या पाछे न मुड़ के क्यों ना देखती, अक मेरा परिवार भी है, ननद का रिश्ता करना औखा हो जाएगा, जा किमे थोड़ी ही भणक लाग गई तो किसे नै। इसका कोन्या किमे चिंता, इसनै तो बस न्यू चिंता है, मन्नै तो इस घर में महारानी बना के बिठा दो। और जब मैं कहूंगी, ऑर्डर दूंगी, जब मेरे खातर खाण पीण का सामान आवैगा, ओढ़ण पहरण का सामान आवैगा, या चाहवै सै न्यू। सोच ना कर, कती मानगी, अर ना तो आज इसनै गोडियां तले लेकै न अर इसका खोसण ठाऊंगी मैं। हाँ, भरै तो गी या, पिट कै भरैगी पर दाऊं। देख ले पर माँ, तू के करैगी। मन्नै तो ये सारी बात तेरे पर छोड़ दी, अर मेरा काम था तेरे कान्ना बात डालण का। आगे चीज तू के करै, के नहीं करै, वो मैं नहीं जाणू, वो तू जाणेगी। ठीक है? ठीक सै बेटी, कोई बात ना। तो अर तू घणी सोच ना करया कर, देख कती माड़ी होगी। ठीक सै। ये नाड़े तेड़ा में। मेरा भाई ये नहीं सोचता इस बात में, तो मैं कित जाके सिर फुड़वाऊं? मैं रही तेरी माँ, मैं सुणन लाग रही। ठीक सै। चल। वीडियो कॉल क्यों काट दी? ना, कुछ नहीं, बस ऐसे ही नेटवर्क प्रॉब्लम थी थोड़ी यहाँ। फिर मैं दोबारा मिलाऊँ हूँ। ना ना, आपां कॉल पे बात करां। अच्छा, मैं यूं कहूँ थी, मतलब आपने जो प्रोफाइल फोटो लगा रखी है और जो रजनी ने मेरे तै फोटो दिखाई, उनमें तो आप बिल्कुल अलग दिखो हो। मतलब उनमें तो आपकी एज बहुत ही कम दिखे है, और वीडियो कॉल पे तो वा मेरी पुराणी फोटो है थोड़ी, बाकी अच्छा। एज तो मेरी जो बताई है वो ये है। हाँ हाँ, काफी बार हो जाए ऐसा, फोन में कुछ और, हकीकत में कुछ और हो। मन्नै नू लगा है, मैं पसंद नहीं आया क्या आपनै? ना, कैसी बात कर रहे हो आप? अगर पसंद ना होते तो मैं बात ही नहीं करती, समझ रहे हो? ना, लगा है मन्नै, देख, इतना तो पागल मैं भी नहीं हूँ। नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है, बस मन्नै फर्क लागे इसलिए मैंने पूछी कि कभी रजनी ने झूठ बोल दी हो, फोटो किसी और की भेज दी हो, बात किसी और से करवा रही हो, समझ रहे हो ना आप? बस इसलिए मैं कंफर्म करूँ थी। अच्छा, अच्छा। मैं नू कहूँ था, जी। चल फिर हुड्डा पार्क मिल ल्यां कल, फेस टू फेस। कल इतनी जल्दी तो कोनी पॉसिबल हो पावैगा, मन्नै काम करके फिर घर, सासू ससुरे, पूरा परिवार है मेरे, तमनै बेरा है। मैं तो बात भी बहुत मुश्किल तै कर पाऊँ। देख यार, फिर नू किस तरह, या तो मन्नै आपकी अजीब सी बात लगी है। ऐसा कुछ नहीं, आप मन्नै थोड़ा सा टाइम दो, मैं घुल मिल लूँ अच्छे से आपके साथ भी, उसके बाद कर लिया करूँगी मैं एडजस्ट। मिलने में क्या दिक्कत है? सौ बहाने लगा है घर में। पता है कि जैसे आज से पहले कभी घर से बाहर निकली हो ना, ना मैं कभी बाजार में जाती, ना कुछ और। हाँ, जो घर से बाहर आती जाती रहे, उनके लिए तो आसान हो बहानेबाजी करके निकलना, पर मेरे लिए मुश्किल है बहुत। तो मेरा टाइम लगेगा इस चीज़ के लिए थोड़ा, आप समझो प्लीज। चलो, आपकी मर्जी है, बाकी मन्नै आप कब बताओगे फिर, मिलने का बताओ मन्नै। मैं जल्दी बताऊंगी आपनै, मेरी भी इच्छा है मैं आपसे मिलूं जल्दी, बात करूं बैठ के, मैं भी चाहूँ, आप मन्नै थोड़ा सा टाइम दो। ठीक है, आ जाएगा कोई, मैं रखूँ फोन। हेलो। हाँ जी, हाँ जी। फोन क्यों काटो हो? वो आ जाएगा ना कोई, फिर मेरी आवाज़ बाहर सुने सबने। ठीक है। हाँ। हे भगवान, वो तो वीडियो कॉल में बहुत बड़ा बड़ा लागा था। कोई ना प्रिया, छोड़, तन्ने के ब्याह करना है, जैसा भी हो। हाँ भाई, एक बात बता तू, ये एक ट्राली गेर के जांदा रहा, हम पीसे कोन द्यां इतने? हो रहा ताऊ तू, बात सुन ले, अगर माटी गेरे तो बढ़िया है, ना गेरे टाल कर दे, नाट जा एक बार, मैं दूसरे ने तो कहने जोगा हो जाऊंगा। बेशरमाई ले राखी यार, थामी तो जमाई। डूबण की पकड़ राखी यार। हाँ। न्यू कह दे, कती हिसाब हो गया, बन जा मैं अड़े। कोनी माने, तू कर ले, तू कह दे। छोरा रे, जै इस ट्रेली के तो पीसे ले गया, आगे काम करे तो भाई पीसे मांगण आइए फेर। अब मैं न्यू कहूँ बेटा, ना बिगाड़्या करे, गाम की गाम का काम है, इसका कर दे भरत, करना है करना। आ मोटड़े कर दे, रेत उड़ उड़ के ना आधा तो हो लिया बेटा। के ताई? ठीक सै, काट दे। अरे तू ले आइए बस भाई। बेटा, कहूँ हूँ, ले आइए, तड़कै ले आइए, आज टेम ना है तो। ले। काट दे ना। कोनी, दूसरा इतने प्यार तो ना मान्या करें। तो मन्ने फूल वाला छोरा ने कह दिया, वो गेर जाएगा, आप हाँ, कर देगा। गेर जाएगा। मैं न्यू कहूँ थी। हाँ। मेरा तो लिया दिमाग चाल। कह तो मन्ने ले जा तेरा वार्ड में रोहतक पीजीआई में। अच्छा। और कह के मैं घर का राह बांध दे तू सुथरा। हाँ। के हो गया? कितनी क बै कहूँ, के कहूँ, कंतियाना भी शर्म आवे है। न्यू बता, मारूं, दुनिया तमाशा देखे, थाने तहसीलां चढ़े, वा बात भी अच्छी कोन्या। किमे बात सै तो बता दे ना। किमे बात सै नहीं, मैं न्यू कहूँ, वा रजनी नहीं है, काल किसे गेल्या वा बात करया करती। अच्छा। और उस पर पीसे पैसे करवा लिए फोन में घणे। हाँ। और उसकी माँ और उसकी बहू और बेबे और भाभी बहुत लंडा आ रहा था यार। और या म्हारी बहू उसके गेल्या रहे है। अर उसका तो न्यू कोन्या एक जगह, कल जब बात खुली है ना, जब बेरा लग गया, वा तो कह रहा कितने तै बात करे है। अच्छा। हाँ, मैं गलत ना कहूँ थी तेरे तै, उस दिन बताऊँ तो थी तने। मखा देखे के करां फिर? कमाई का साधन सै नहीं, अर या इतने ठाठ तै रहवै है, 24 घंटे कान के तै फोन नहीं हटता इसका। पर मैं ना और चिंता ना, म्हारे लेखा वा कुएं में पड़ो और झेरे में लिकड़ो, हमने उसतै कोई मतलब कोई ना, पर मतलब अपनी तै है। म्हारी के भी ये लक्षण हो गए, भीतर बड़े कवाड़ झाप ले है, 24 घंटे सप सप की आवाज आवे है। और छोरी ठीक कहवे है, अक या गैर चाल चाल ली म्हारी भी। अच्छा। हाँ। और देखे, तड़का छोरी ने ब्याहण जागा ना, और जब तहकीकात होंगी, न्यू कह देंगे, इनका बहू इसी है तो छोरी भी इसी होगी, रिश्ता नहीं होगा छोरी का क्यूकरे भी। बात तो तेरी ठीक सै स्याणी। हाँ। पर ये वाए बात फिर उस दिन वाली आ जाएगी, बहू ने के कहूँ? तू तो ना कहवे, छोरे ती कह ली, वो छोरा तो कति भीत बन रहा है, के रास्ता समझ में नहीं आ रही। तू के राह घाट काढ रही, बता, मैं कौन सा काम करूँ, मैं कौन से कुएं पड़ूँ? तू न्यू बता दे स्याणा, तू यो कर दे, मैं तो वो करने तैयार सूं, बता। ये क्या अगले पछले ना कह के देख ले किमे बात बनती लागती हो तो तने। मैं तो हार और गई। देख, पड़ूं भीगी मैं तो गर्मी में। मैं उस तक चौधरी तै कर लूंगी बात एक बार। मैं तो खुद जाऊं हूँ। हैं? सोचां तो न्यू थे घर की बात घर में रह जा, पर बनती कोन्या लागती मन्ने बात। या होली नकटी। नकटी कोनी। हैं? अगर या बात आएगी ना, हाँ। तो इसने बेशर्माई ले ली। और गांव में बड़ी मुश्किल ते इज्जत डाल राखी, क्योंकि तन्ने बेरा आजकल जगह जगह कांड होने लग गए। अछूता बच रहा है। मैं तो या भगवान ती या दुआ मांग्या करूँ, हे बाबा श्याम, बस या छोरी और गेड़िया में दी जा ना, तो गंगा नहाए हो जाऊँ, स्याणे एक बार फिर घूम के आवांगे अभी। घूमण तो तू पाछे चालिए बाबा आगे, मैं तो आड़े बैठी बैठी अरदास लाऊं, हे बाबा, एक बार सुथरे तरियां मेरे घर ने बसा, मैं सारे परिवार के गेले आऊं, एकले नहीं। बहू का सद्बुद्धि दे और हम परिवार गेले चालां। देख ले, मैं चौधरी गेले बात कर लूंगा। तू उस गेले बात कर, और मैं भी आज जोत लाऊं हूँ। हाँ। और बाबा आगे अर्जी ला के देखूं हूँ, बाबा देख, दे इसने सद्बुद्धि किमे। ठीक। हाँ। और समझाइए, आराम ना आ जाएगा, फिर मामी तै मैं बात करूँगा, तू बहू तै बात करिए एक बार, आराम तै पूछ, लड़िए ना, उस तरह प्यार तै पूछ के देख, एक बार माँ बन के फिर बात कर उससे, सासू ना बनिए, के बार बताए दे तन्ने सारी बात। ठीक सै। ठीक सै ना? घर ने आ जाइए री बे। घर आऊंगा मैं। दोफारा हो रहा है। ठीक। प्रिया है? ए प्रिया, के बात बेटी? आसिन कोन्या? ना, लोट गई थी दोफारी में, के करूं, काम धाम ये कर। फोन बाजे, किसका है देखी? ना, वो है। वो क्यूकर बेटी? माँ, वो रिचार्ज खत्म हो रहा है, तो सिम आले कह रहे हैं रिचार्ज करवा लो। मैं प्लान बताऊं किमे फायदा खातर। अच्छा। के बात है? किमे तबीयत खराब हो रही है? ना माँ, बस गर्मी तो हो ही रही है। फिर नींबू पानी बनवाऊं बेटी? ना। ना, तबीयत खराब हो तो डॉक्टर के दिखा ल्याऊं मेरी बेटी ने। ना माँ, तबीयत खराब होगी तो भी इसा मीठा बोलोगे तो भी ठीक हो जाऊंगी मैं तो। ना, तो सारी हाण न्यू कहे जा है। अक सासू बन के बोले है के बा माँ बन के भी बूझ के देख्या कर किमे बात हो तो। आज मैं तेरी माँ बन रही हूँ बेटी। तो गलत के कहूँ माँ, ठीक के तो कहूँ। तो फिर तन्ने ठीक कही तो बेटी मैं भी तो उससे पर चालूँ हूँ। मैं न्यू बूझूँ बेटी, एक तो साल डेढ़ साल हो गया ब्याह ने, मेरे भी न्यू उम्मीद सै अक मैं भी पोता पोती ने खिलाऊं। क्या न मैं किसे ने न्यू कहूँ, आइए रे, ले तन्ने गोदी में ले लूं। मेरे घर में किलकारी गूंजेंगी तो खुशी आप हो जाएगी बेटी। तो माँ, इसमें कोई मेरे बस की बात तो है कोन्या, ये तो भगवान की मर्जी है, भगवान का प्रसाद हो है, जब उसने देना होगा दे देगा। वा बात तो बेटी मन्ने भी बेरा है, मैं भी माँ बनी थी, पर मैं न्यू बूझना चाहूँ हूँ, कोई सी बात तो नहीं है तेरे बीच में अर आमीन के बीच में? ना माँ, इसी कोई बात कोनी। सुथरा म्हारा रिश्ता चाल रहा है, सुथरा म्हारा बोल है, इसते फालतू क्यों होया करे लोग लुगाई में? देख बेटी, मैं फिर भी न्यू बूझूं हूँ, मैं आज माँ बन के सारी बात बूझना चाहूँ हूँ। मन्ने है ना, वा पड़ोस की बहू कती एक फूटी आंख नहीं सुहांती, तन्ने बेरा भी है। रजनी की बात करो? हाँ बेटी, और तू न्यू भी कहे अक मेरी उस गेल्या बोल चाल कोनी। हाँ माँ, मेरी कोन्या उस गेल्या बोल चाल, वो उस दिन भी गलतफहमी हुई थी, इसा कुछ कोन्या। बेरा ना बेटी, क्यां ते मेरे दिमाग में शक का कीड़ा पैदा हो रहा है। अक पड़ोसन मन्ने न्यू कहे है कि ना थारी बहू की अर उसकी ते घी खिचड़ी सै। माँ, सब न्यू चाहवे हैं अक इनका सासू बहू किस तरह राजी रह ले हैं, इनके बीच में पाड़े तिवाड़े क्यों ना होंदे, लड़ाई गुड़ाई क्यों ना होंदी। अर माँ भी रोटी पर रोटी धर के खांदा किसे ने कोनी सुहावे, भाई अपनी गेल्या बन रही है बस। बेटी, बात तो तू ठीक कहवै है, पर मैं है ना, बावली इतनी सूं कोन्या जितनी तू सोचण लाग रही है मन्नै। मैं क्यों बावली सोचूंगी माँ? बताऊं, सासू बण के मन्नै बूझ ली, माँ बण के मन्नै बूझ ली, पर तू भीतर तो उगझ नहीं रही, भीतरले में किमे न किमे ले बैठी है तू। माँ, यो थारा बहम है, और इस बहम की मेरे धोरै तो दवाई है कोनी। दवाई तो बेटी बेरा लाग जाएगी, और होवै भी है, बहम की दवाई भी होवै। जब पागलखाने में ले जा ना, जब उस बहम के अच्छे अच्छे बड़े बड़े कीड़े लिकड़ के बाहर आया करें, जब दवाई देवैं डॉक्टर। ताई, मन्नै पागलखाना में घालोगे, खुद जाओगे? वो तो टाइम बतावैगा, कै तो समझ जा, अर कै मन्नै समझा दे सुथरी तरियां। जदे मैं सोचूं, अक आज यो रंग इतना क्यों बदल रहा है? मन्नै के बेरा भीतर में जहर इतना उभरया है, वो उगलैगी आखिर में। सही कह, साची कह दी, आंख म्ह आंगली मार दी, उठ के चलती हो ली। मन्नै बावली तो समझै मत ना, 65 साल की हो ली मैं, ये धोळे न्यू ना रे, समझूं तो सारी हूँ, बतावै तो गी, पर जब कती बीच बिचाळै आ लेगी, मेरे गुस्से में ताळ आ लेगी। रजनी, तू बेबे, मन्नै इन झंझटां तै दूर कर। वो फोटुआं में ठीक लागै था, मन्नै तो वीडियो कॉल करी, इतना बूढ़ा वो, मैं ना जाऊँ उसतै मिलण मालण। तन्नै उसतै ब्याह करणा है, उस गेल्या घर बसाणा है, अगला तन्नै मिलण वास्ते बुलावै है, चली जा नै। अपणे शौक तै मतलब राख। देख, तन्नै घुमावैगा, फिरावैगा, ठीक, अच्छे अच्छे कपड़े दुआवैगा, जो तेरा जी करेगा वो तन्नै खुआवैगा। रजनी, तेरी बात जायज है, पर फेर भी थोड़ा बहुत तो शकल सुथरी हो, भाई, जी करे माणस का बोलण नै। देख प्रिया, या तो तन्नै बात नहीं करनी थी, ठीक है? अर जे तन्नै बात कर ली तो मेरी जुबान का मान रख। तेरे धोरै तै फोन कटते ही मेरे धोरै फोन आ लिया उसका। वो नू बोल्या कि वा तो नाटै है, वा कोनी आवै, फोन काट गई मेरा। तो रजनी, तू किसी बात करे है यार? न्यू बात हो जाए के? थोड़ा बहुत तो मन मिलै माणसां का, अर मैं कोनी बात कर पाऊँ उस गेल। मन मिलै, ब्याह करेगी उस गेल तू? यार, वा बात कोनी। तू मन्नै नू बता, ब्याह करणा के तन्नै उस गेल? ब्याह क्यां तै करना है? तो फिर मन क्यों मिलाणा तन्नै उस गेल? अपणा मतलब काढणा है, बात खत्म। हाँ, बात करण नै भी थोड़ी बहुत तो फीलिंग्स होणी चाहिए। अक वो धक्के है। तो तन्नै पहला बात क्यों करी? फिर मन्नै बेरा था के इसा है वो, तन्नै बात क्यों करी, क्यों करी? मन्नै तो बेरा कोनी। इब तन्नै ओखळ में सिर दे लिया तन्नै, तो मूसल तै क्यां तै डरै है, कुटणा तो तन्नै पड़ेगा ही। ठीक है बेबे, कर लूंगी बात, देखी जागी जो होगा। देखणा कोनी, मिलणा है तन्नै। कल शाम 4 बजे का टाइम दिया है उसनै, और तन्नै जाणा पड़ेगा। अच्छा ठीक है, एक बात और बता, थारे घर नै कौन आ रहा था? मैं रोला सुणू थी, मैं तो आई ए कोन्या कि मेरी सासू थी घर नै। ए, कोई नहीं आ रहा था, ये तन्नै बेरा है, चढ़ती बेल किसनै अच्छी लाग्या करै, दुनिया काटै। फिर भी क्या बात की लड़ाई थी? ए, तू छोड़ ना, तन्नै के लेणा है? तेरे तै कह दिया, कोई बात कोनी थी। अर जे कोई जरूरी बात होंदी तो मैं सबतै पहला तन्नै बतांदी आके। या बात भी ठीक है। चल कोई ना, फिर तू फोन मत करी, तड़के 4 बजे मैं पहला ही घेर में आ लूंगी। ठीक सै तो आ जी। इतनी मुश्किल तो मनाणी पड़ै है, मान्नै भी है या किसे की। अजीब इंसान है, शौक खुद के पूरे होवेंगे, घूमणा खुद का होवेगा, अर फिर बात मन्नै मारण लाग रही कि ना मेरा मन नहीं मानता। फिर रह ले अपणे नंगड़ खसम के धोरै, देखां तन्नै के दुआ देगा।